हे मोगाचे जोडे तांचे विशीं सांगता तुमकां थोडे 12 वर्सां पासून नासले भुरग्याचे देणे भावार्थान मागोत रावली सोडूंक ना मागणे 12 वर्सांनी घरान पेटलो दिवो देवान तुमच्या हातान घातलो देवो देव भुरगे दितलो म्हणून आशेन रावलो देवान भावार तो पासून भूत केलो फावो आजाचो रूपकार तोंडार सोबीत हांसो पळोवंक दिसता आज देवा गेलो पळोवंक दिसता आज देवा गेलो पुताक भुरगे ना म्हूण माय गोती काडी तिमयेर पडोन देवा लागीं मागताली सोगली फामील तुमची सात आधुनीक प्रांताली स्वर्गार तानपान मागोन धाडली घराची पोंटी आयज तुमच्या पुताय बावतीक जालो फावो एज्रियल नांव दिवंक सेंट एन्सलमी खोजेन वेलो पाद्रीन कोपलार कुरीस काडून क्रिस्ती धोर्मान भितर काडलो रोसनार देवाक उबारतात तुमी दिन वासनेचो जेलो आजाचो रूपकार तोंडार सोबीत हांसो पळोवंक दिसता आज देवा गेलो पळोवंक दिसता आज देवा गेलो भुरग्याचे देणे आय सोगली सोतोसली दामियावरिना मोदोन मोदोन जाली इगोर्जेन वाग पेटोवन तुमी घेतल्या जबाबदारी बाबाक वाडोवन चलोवंक दियात देख बोरी देवाकार गामोयमा तुमकां पूत करूंक फावो आयच्या दिसाची तुमी वाट पळयत रावो आख्खे फामिली पूत मागोन घेतलो फामिलीचो उपकार तुमच्या काळजान उत्तलो आजाचो रूपकार तोंडार सोबीत हांसो पळोवंक दिसता आज देवा गेलो पळोवंक दिसता आज देवा गेलो फ्रांसीस आनी मार्ता काळीज कोशेन रडटा पुताक पळोवंक तांचो जीव सोदोसता भावार्थान मागोत तो देव सदांच दिता पुताक बरे तेकीन वाडोयात इतलेंच मागता आजाचो रूपकार तोंडार सोबीत हांसो पळोवंक दिसता आज देवा गेलो पळोवंक दिसता आज देवा गेलो